गइलू। गेहूं काटे गइलू आ की बाटे गइलू कि खूटम रगड़ के फाटे गइलू। का हाल बा भाई लोग। तो बहुत उम्मीद बा अच्छा बोलो और आज कंटेंट तो चलते नहीं। आज के वीडियो में बहुत मजा आवेला बा। तो ई वीडियो का मकसद बा हंसे और हंसावे खातिर और दिल दिमाग पे सीरियस में ना ली लोग। और ई वीडियो देख के तोरा खातिर चाहे जते जान चुमा ले बहुत। अरे गुंजन भैया तू ऋतिक रोशन और स्पाइडरमैन के पाहुन हवा का मर दे जे उड़ के ओकर छातावा चढ़ जाइबो। आ मतलब देखा तारा सीढ़ी उड़ी बटाला नहीं बा और कोठा चढ़े के बात करो तारन। अब देखा भाई लोग ई भौजैया की वाला रिएक्शन देख के तू लोग सोचा होगा कि भौजैया यूपीएससी बोर्ड के परीक्षा में टॉप मारे के सोचतिया। तो तुहन लोग के एक बार मियां खलीफा के वीडियो पर ध्यान देवे के चाहिए। काहे से ऐसा कोनो बात नहीं बा। समझ रहे हो? समझ रहे हो? समझ रहे हो ना? तो भाई लोग जैसे कि अभी अभी देखला कि भौजी की कहतिया कि गेटवा बा लागल माई बिया जागल बचल बावे एक के उपाय चढ़े पर तो कोठावा पर। मतलब यार एक बार भैया जी के मुस्कान देखा लो। भौजैया बात सुन के भैया जी ऐसे मुस्कुराता रन जैसे लगता कोनो गोबारे में लात डार के भाग गइल बा। दादा ही रे दादा ये भौजी तू भैया जी के कोठवा चढ़ा लो। लेकिन उससे पहले एगो बात बताओ भैया जी के कोनो पकड़ के वही कोठवा पर रेल दिहलस तब का हुई ना। मतलब जब कोठा पर बोलावत तारू तो आगे पीछे तनी सोच लो नहीं तो भैया जी पिछवाड़ा में बांस उड़ाए में टाइम ना लगी। रात भर करी है तो प्यार चुमा देबो उठावा पे। रात भर करिए तू प्यार चुम्मा देबो उठावा पे। पहले कहीं और चुम्मा देत हलुका भौजी गड़िया पे देत रहल होई ना। मतलब भौजी जंग कहा तारिन की चुम्मा देबो उठावा पे। त ये भौजी त भैयावो को पता बा कि उठावा पे चुम्मा लिखल जाला। हमहू के पता बा। हमहू के पता बा ना। मतलब तो के कहाई के बात एंगो कह कि रात भर करिए तू प्यार चुम्मा देब त ई केंगो कह तारिन चुम्मा देबो उठावा पे। मतलब सब केहू तो उठावा देला केहू गड़िया थोड़ी देला। मतलब हद है यार। रात भर करी है तो प्यार चुमा देबो उठावा पे। अरे भौजी तू उठावा चुम्मा दी हम कब कहतानी कि तू गड़िया चुम्मा दी ना यार। कब से देखा तानी एक बात कहतिया चुम्मा देबो उठावा पे। अब हम उठावा चुम्मा नहीं ली तब कहाँ लेबे हम गाड़ी पर ली। अरे सराउ सुअरी गाड़ी जैसे मुंह बा और गाड़ी पर चुम्मा ली सराउ पात दे ने तो मिर्गिया के मर जाइबो। तोरा खातिर चाहे जते जान चुमा ले बहुत। अरे गुंजन भैया तू ओकर उठावा चढ़ के चुम्मा लो चाहे ओकर कोठावा चढ़ के चुम्मा लो। लेकिन चढ़ाले के बाद है जौन तोहर मुस्कान बा ना उ सुअरी सुखल गाड़ी जैसे ना हो गइल तो कहियो होई न कटिया सकाम कहब तो भोर दिन गता नहीं जा। तब भाई लोग भैया जी के कहना मी बा कि हम कटिया उटिया नहीं करे जाए घामे में सरवा गाड़ फाट जाला वैसी गतार लेकिन बोर देम। ए भैया तू टेंशन काहे लेता रहो। जा भट्ठावा पर से एगो भट्ठैया 10 रुपया मार लो ओकरे बाद कटिया के बाप भी होई ना। मतलब भैया जी जो कहतारन कि हमसे कटिया नहीं हुई। मतलब अब्बा कौन कह दे कि 5 किलोमीटर दूरी पर प्रधान जी भट्ठैया बाटतारन वहाँ गइल पार लग जाई लेकिन कटिया गइल पार नहीं लगता। सही कहतारू भौजी मजदूर लगौले कौन काम भाई नहीं घिसरा के ले जा जइहन काहे नहीं जइहन त का उखाड़ लेबे। अरे सारे हम कहाँ कुछ उखाड़ तानी हम तो बस कहतानी यार कहता रे बाइक सारे। या छीटे के छीट दिहला अब काटे के बेरिया फाटता। काऊ फाटता भौजी गड़िया फाटता बे। अरे सारे हम तो से पूछली है ना। मतलब भौजी जंग कहता कि अब काटे के बेरिया फाटता। तब भाई लोग अब हम कुछ नहीं कहब। अब तू लोग सोच लिया और समझ लिया कि क्या फाटता।
छाती फाटता, करेजा फाटता कि गांड फाटता, ना मतलब के ना जानी कुहो फाट जाला, यही से बोल देनी हो। लस लस चैत के दिन भइल रनिया, खुटिये में सुतिये के फरालू ओढ़निया। चलो ठीक बा भैया, हम मान लेनी कि लस लस चैत के दिन भइल बा, लेकिन उ खूटी में काहे सूती? अरे सारे ते अपन मलियस मिली जाले सुतावे नहीं लेका। सारे हमार मलिये नहीं बा ना, मतलब भैया जी जो कहता रन कि खूटिये में सुतिये के फरालू ओढ़निया, मतलब उ खूटी में काहे सूती यार? और चलो सूतियो गइल तो ओकर ओढ़निया थोड़ी फाटी। अरे सारे ओकर कपड़ा घाम लगल होई और ओके मिर्गी आ गइल होई और उ लोटे लगल होई। अच्छा, और भाग जो नहीं तो तोहुक मिर्गी आ जाई, भाग। हतनी सा चटनी के चाटे गईलू, कसम से कहतानी भाई लोग, यही डबल मीनिंग गाना के चलते हमार खड़ा नहीं होला बार ना, मतलब भैया जी जे कहतारन कि हतनी सा चटनी के चाटे गईलू, तो ये भैया उ हतनी सा चटनी चाटे चाहे पूरा खड़े चाट ले, तो हके का करे के बा? गेहूं काटे गइलू बाकी बाटे गइलू, गेहूं काटे गईलू आ कि बाटे गईलू? कि खूटम रगड़ के फाटे गइलू, ओला का करे गइलू? अरे सारे उ गेहूं काटे गइल रहे और का करे जाई ना यार, बिचवा हम चाटे खातिर बोल देला और हम चटनी की बात नहीं करतानी। तो बस भाई लोग आज खातिर इतना, मिल अगले वीडियो में जाती कल चाहते हैं जे हमारे चैनल को सब्सक्राइब कर ली और साथ में बेल आइकन दबा दी, ताकि हम जब नया वीडियो डाली आप लोग को नोटिफिकेशन मिलत रहे। और वीडियो अच्छा लगल लाइक कर दिया और कमेंट में बताइए वीडियो कैसा लगल। तो मिलता नहीं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय। भाई लोग वीडियो पसंद लगल हुई तो लाइक कर लो, और नया चैनल पर हमारा नया आइल बड़ा लो तो सब्सक्राइब कर लो, ताकि जो नया वीडियो अपलोड करी सबसे पहले नोटिफिकेशन मिले। चलते नेक्स्ट वीडियो में जल्दी, बाय।